इजिप्ताच्या देशान पळया एक मुस्लिम फामील रावताली। एक 5 वर्सांची ताची दुसरी सारकी ल्हान आसलेली। एक दीस भुरग्याक सांगा ताका वय आमचो बायबल घेवन वाचताली। ही गोवान पळयना फुडें गोरखांनींची तिस्का तोल्ली, कोण काडून शिमेतेरीन व्हरून गोरखांनी कुल्ली। दुसरो कुशीक वोट फोन काडून भुरग्यांची विस्फोणान घालता। भुरगीं आपली सांडली म्हणून पुलिसीन कंप्लेन बरयता। 8 दीस सोंपल्या उपरांत ताच्या घरान दुसरो कोण येवंक मोडटा। ताका व्हरून त्याच भुरग्यांक तेंकून लोक पळय फोन काडून फुट्टा। पळया त्या मनशाक लोक फुट्टाना लागींच कसलें विस्मीत घडटा। कुशीक फूण आसलेल्या वेल्यान सगली माती आलोंक लागता। हें आनी कसलें फोकाण भियोन लोक पळय कुशीन सोदता। थोडे भियेन आसतना फोरें घेवन उस्तूंक सुरू कोत्ता। उस्तून पयल्यार विजमीत व्हडलें तांकां दोळ्यांनी दिश्टी पडटा। कोण उगडल्यार भुरगीं आसा तशीं जिवी मेळटा। कोणेन भुरग्यांक आपल्या जिवी फुल्ली एकामेकाक विचारता। पेपर रेडिओचेर टीव्हीचेर ही खबर सगल्याक फाकाता। 8 दीस देखून भुरग्यांक कांयच जावंक ना हें कशें जावं येता। टीव्हीचेर व्हडल्या चेडवाचो इंटरव्यू घेतच गुट्टो उक्तो जाता। व्हडल्या चेडवान सांगून दिलें आमकां तो जेवण हाडून दितालो। म्हजे भयणीचो आनीक म्हजो कांय बरो मोगान कुयदाद घेतालो। धवे आंगले हाताक बुराक ताच्या पळोवंक एकदम सोबीत दिसतालो। हें सांगणें आयकून इंटरव्यू घेवपी मनान सगलो घुस्पलो। कित्याक तो जेजू जावंक जाय असो ताणें अदमास केलो। घडलेली घडणी मुस्लीम लोक मानूंक तयार ना। आपली भक्ती कोत्तेल्यांक दिवं सदांच पावता तुका साणिना। मुस्लीम जावन बायबल वाचताली जेजून भुरग्यांक तिच्या साणूक